presented by Arhulia Recording Studio। छोरा सब में मार भ गेले छोरा सब में मार भ गेले देखते नहीं नाचार भ गेले देखते नहीं नाचार भ गेले के लिए गजरा कटार हम एक बार तब छोरा सब में मार भ गेले के लिए गजरा कटार हम एक बार तब छोरा सब में मार भ गेले। presented by Arhulia Recording Studio। छोरा सब में मार भ गेले डीजे सोनू मोतिहारी। छोरा सब में मार भ गेले नैका ब्रांड के लगा के होठा लाली रहिया में चलई छी हम हाली हाली नैका ब्रांड के लगा के होठा लाली रहिया में चलई छी हम हाली हाली लइका बूढ़ो भोला चार भ गेले लइका बूढ़ो भोला चार भ गेले के लिए गजरा कटार हम एक बार तब छोरा सब में मार भ गेले के लिए गजरा कटार हम एक बार तब छोरा सब में मार भ गेले। छोरा सब में मार भ गेले डीजे सोनू मोतिहारी। छोरा सब में मार भ गेले काल हमर लगै छै पौरोटी आधा ध्यान भटका दै छै चोटी का दै छै चोटी का दै छै चोटी काल हमर लगै छै पौरोटी आधा ध्यान भटका दै छै चोटी का दै छै चोटी राइटर अनिल से दरार भ गेले रंजना के सुतार भ गेले कौके गजरा कटार हम एक बार तब छोरा सब में मार भ गेले कौके गजरा कटार हम एक बार तब छोरा सब में मार भ गेले। presented by Arhulia Recording Studio।